लाख मुकला, ज्याने मिलिया धणी रामदेव, भगवान कीना न्याय। बोल राम जय, बोल राम। महाराज रा भला थे करा दो। वारी नाम बलिहारी बां महापुरुषां ने, केवल बैठोड़ी राम सभा ने। जुगो जुग जियो सा थे करा दो। तो केवे बीकानेर जिले में कक्कू गांव, बठे के स्वामी जी महाराज गेलोत राजपूत हा और पिताजी नाम रामचंद्र जी हो। स्वामी जी कने एवढ ज्यादा हो और एक बठे जाखाणी रो ग्वाला जाट राघो नाम हाथ रहतो, दोनों एवढ चारता। कक्कू गांव 8 और 10 किलोमीटर। बांरा पिताजी कियो, भाई यूं करो, आपां एवढ है नी कक्कू गांव रे ओळो दोळो अठी चराणो के, आथूणी नी जाणो के। स्वाईदास जी कह दियो, ठीक है, आथूणी को जाणो, कक्कू गांव में चरा लियां। स्वाई जी और राघो ले एवढ कक्कू गांव रे ओळो दोळो चरावे अर अठी फिरे। बांरा साथी के एवाड़े के बेटे रा बापा घास घणो ही है, अठे एवढ क्यां भूखा मारो? अरे है कठे? के देख लो, 3 कोस आथूणो, रूपाणो नाम धोरियो है, पण घास घणो ही, बठे हालो, थारे एवढ क्यां भूखा मारो? अब स्वाईदास जी मन में विचार करियो, आपां दिन दिन जावां, शाम रा घरां आ जावां, पिताजी ने ठा थोड़ी पड़ी। बठे रुकां जणा पतो लागी, पतो लागे कोनी। राघा ने के राघा, एवढ तोड़ दो, बठे रूपाणे धोरी बठे हालां चरावण। अब राघो ओ स्वाईदास जी एवढ ले जावे और रूपाणे धोरी बठे एवढ चरावे। मोटी जो लड़िया है, मोटो जितो एवढ हो जानवर, बो के राघा थूं चरा, ए छोटके उन्नी है तो मैं चराऊं। हाँ। अब तो एवढ चराऊं तो खासी टाइम हुई है, थोड़ो तायर दीनो, ऊंचे आडे पड़ा ले तो राघो वो एवढ चरावे मोटो एवढ। ए छोटके उन्या बठे मुराळे ठा हो रे खेलडो। बठे स्वाई जी महाराज बैठा। अठीने पांच घोड़ा और पांच सवार। अरे। 50 एक पावंडा दूर रे स्वाई जी महाराज ने बतलावण करी। स्वाई जी कने एक हाथ में गेदियो लियोड़ो, एक आपरो कामड़ियो खेसलो बो ओढ्योड़ो, ए बी मुराळे ठां कन बैठा। अठीने बतळावण करी है, बे घोड़ा रा कोड हुणीजिया। स्वाई दास जी, कांई बात है? पिताजी मना करी है, कोई डर है, कोई चोर है, कोई भूत है, कोई भूत है, कांई बात है? स्वाईदास जी ज्यूं आंख खोली है। अरे के स्वाई नींद में जाग तो। स्वाई जी के कोई चोर है, बापा रो नाम ले बतलावे, कांई बात है? शायद राजे ने पूछ ला भाई, एवढी क्यों मांगे नहीं आया सीधा के। कोई व्यापारी है, या कोई चोर है, बाहर मुटाल आयो है। अब स्वाईदास जी ने घोड़ा रा कोड हुणीजिया, बा थोड़ी नींद खुली है। अठे महाराज तो और बतलावण करी। अरे स्वाई, रामदेव जी महाराज कहे जको मैं हूँ, कीं लेणो हो तो ले ले। टेम निकळ जाई। हाँ, हाँ, पछे पछतावा घणो। स्वाई जी के अठे, ई मावनी मायने कुण? शहंशाह चोर है, लाड़ा ले जाए ठीक नहीं, कोई आपणे मारी। स्वाई जी ने पाछा हाथ चढ़ी गुठल फिराण बोल गई। तो जना के धिन रूपाणे रा धोरिया, राम कहूँ अचलेश। पीर जी घोड़ा बे फेरिया, जना भला हुया परवेश। सांवरिये रे शरणे आया, पीरा रा परचा पाया, मन रामदेव जी भलाई निभाया। स्वाईदास जी देख्यो, अठूं जगह चेंज कर लां। व्यापारी है तो चोर है, वो जाए। हाँ। अब स्वाईदास जी महाराज, बा थोड़ी नींद खुली है, घोड़ा कोड हुणिया। वो कामड़ी ओढ़ लियो, उन्या कन चले, मुला ठां कन बटे दौड़ गया। फिर देखो महाराज कहूँ कांई बतलावण करे, कांई राम सभा सुणे। वारी ना महापुरुषां रो, ना सिद्ध पुरुषां ने को बैठोड़ी राम सभा ने। जुगो जुग जियो सा थे करा दो। तो केवे स्वाईदास जी महाराज ने रामदेव जी महाराज रा दर्शन दो बार हुया। एक बार के बो नामी मिलिया गांव ने मोटा मान बढ़ाई, ख्याली रमिया खेजड़ी री महिमा बहुत सवाई। हणी मिलियो मन रेखलो उण मन भोम बताई, स्वाई जी बेचे घेटा बकरा मने है राम दवाई। एक बार बतलावण करी 32 बर पहला। अच्छा। अठे कक्कू जाऊं ताई अठे कंडालो नाव धोरो है। अच्छा। अठे आप कई दिन भजन करियो। तो बाप जी मन में विचार करियो कि आज दिसे जको और 32 बर पहला दर्शन हुया महाराज, आज फर्क है। बी टेम दाढ़ी पंचकेशी भाई भी, भाई बाल काळा हा। हाँ, हाँ। आज फर्क है, काई बात है? अरे स्वाई रामदेव जी महाराज कहे जको मैं हूँ, हाँ। पांच घोड़ा और पांच सवार, पांच पीरां दर्शन थने दिया हूँ। हाँ। म्हारा घणा ही पंडित हुया, घणा ही भगत है, लेकिन मैं दक्षिणा एक नहीं, खुद मैं एक नहीं दियो। आज दिन देख ले, पांच परम गुरु भेळा है। स्वाई जी महाराज बा जगह चेंज कर ली है। जठे आज दिन स्वाई जी खेजड़ी है, बठे खेजड़ी च्यारूं मेर अन्ना बांट बोझा, च्यारूं मेर अन्ना री जबड़े एकदम झिंगी, झूंपड़ो टाइप झूंपड़ी गुफा बणोड़ी, बीं जार में घुस गया। रामदेव जी महाराज बांरे पगां लारे लारे जार बठे बतलावण करी है। अरे स्वाई जी, आगे क्या दौड़ो, कांई बात है? अरे हूँ तो म्हारे के आगे कांई दौड़ूं, म्हारे जठे एवड़ जाई, बठे मने लारे जाणो पड़ी। पण थे लारे लारे क्यों फिरो, थारे कांई है? हाँ। ना केवे पहली परत में भेटिया और कळवर काळा केस। कानां मोती बे चोगणा और पैरण पीताम्बर बेस। सांवरिया रे शरणे आया, पीरां रा परचा पाया, जण मने रामदेव जी भलाई। स्वाईदास जी जार आराम, बाप रे, जो की झिंगी बणोड़ी ही। बी गुफा रे मांय जार आराम हो गया, बारे बारे उनिया सरे। खेजड़ी छिया। अर बा झिंगी उनिया बारे बारे सरे, लारे लारे पीर जी घोड़ा खड़िया। पीर जी ने बा नींद आवण ढूकी है और सपने रूपी बे महाराज लारे आवता दिसे। थोड़ी थोड़ी बात जेर आवे, महाराज दिसे, देखी कांई बात है, चोर है लारे आवे। नींद आवण ढूकी, पीर जी बतलावण करी है, स्वाई जी कांई कहवे देखो। मीठा बोलो। लाला महाराज कंवर रा, भला थे करा दो। वारी ना बालिया री बा महापुरुषां ने के और बैठोड़ी राम सभा ने। तो स्वाईदास जी बा जगह चेंज कर ली है और बी झिंगी रे मायने आर हो जावे। थोड़ी छेती पीर जी आवाज लगाई, स्वाई जी, आगे लुको क्यां? मैं तो नेड़ो भी को लुकूं, म्हारे एवड़ जावे मने जाणो पड़े। आप कुण हो? अरे बारे निकलो झिंगी हूं, बात करो आप। अब स्वाई जी ने महाराज कंवर देख्यो स्वाई डरे है, इने थोड़ी सुध कोनी, जो अजड़ है। हाँ, चेतन कहाँ जाओ? नींद आवण ढूकी आवाज लगाई है। तो जना केवे, सूता सुख भर नींद में रे बतलाया नरवेश। एवड़ बोलाया बे बकरिया रे पीरां करी गुरबेश। सांवरिया रे शरणे आया, पीरां रा परचा पाया, मने रामदेव जी भलाई। अब बठे महाराज कंवर सरस्वती ने हुक्म दियो कि एड़ा करो, आप स्वाई जी महाराज रे कंठा प्रवीण हो, बठे प्रवेश हो, इने मामूली थोड़ी सुधि बुद्धि हुई नी, जणा वो हाथ मिला, रामा सामा करी, बारे आई, जय जवानड़ा करी, पछे इने कोई बात बताऊं। आवाज लगाई है, बी टेम मांयने डोकरे कने घोड़ो, पिछरंग नेजो, पांच घोड़ा और पांच सवार। देखो पाछो बतलाऊं करे, कांई स्वाईदास इनके पाछो कांई स्वाईदास जवाब दे। वारी नाम बलियारी बा महापुरुषां ने केवूं और बैठोड़ी राम सभा। जियो साथे हंकारा दो जोखे। अब अठीनो पीर जी पांच घोड़ा पांच सवार झिंगियों बारे ऊभा रे, सरस्वती हुक्म दियो कि स्वाई जी महाराज कंठा प्रवेश हो जाओ। स्वाई ने अलबत की सुधि बुद्धि हुई तो बात करी। अठीने वो महाराज रो हुक्म हुयो, बे पांच घोड़ा था ही, ए स्वाई जी री बा थोड़ी नींद टूटी सपने रूपी। नींद टूटी, स्वाई जी के मार तो माटो पांच घोड़ा रा फार पाडो सिंगड़ो कीकर दीसे। हाँ। सरस्वती सिंह री सवारी आ दिखी। भवानी रा सिंह री सवारी दिखी, के बोया मन लिखियो। शहंशाह कोई जादूगर है, काई बणावेगा? अरे स्वाई डर मती, अरे कीं लेणो तो ले ले, रामदेव जी महाराज कहे जको मैं हूँ। अरे लंडा एवं छोड़ दे और म्हारी सेवा सामले। इतनी बात की है, आपरो नाम लियो तो पांच घोड़ा पांच स्वाई थारे उठ जाए। स्वाई जी उठ देखे कठे पांच घोड़ा कठे सवार। हाँ। जठे बे 5-10 पांवडा आळगा, बठे बे पांच पोळ मंडे, बाकी भी पूरी बावनी में कठे पग नहीं। स्वाई जी झिंगियों बारे निकले, आडे पड़ाले रूपाणे धोरी बठे। रागो रागे जागे रागा। अठे पांच घोड़ा पांच सवार देखे, मैं तो बापजी किणी को देखे। के डोबा कोई भूत पलीत हो, कोई खई सो, कोई चोर हो, मने बठे दिख्या, म्हारा लारा आया। मैं तो बेगो बेगाड़ पिताजी मना करी भी खेल, मैं तो कोई भूत है। मैं तो जगह चेंज करी, मैं तो लारा आ गया। कैसा महाराज, मैं तो किणी को देख्या। स्वाई जी महाराज दौड़ता वो हाथ में गेडियो ले, पूरी बावनी हंबाली, लेकिन महाराज को कठी पे पग ही नहीं। आप वो बात करी भी झिंगी 5-10 पांवडा आळगा जार देखे, पांच घोड़ा, पांच बठे पोळ मंडोड़ा, पांच पग। अरे वास्तव में हो तो म्हारो धणी, पण मैं मन कहे एवं भिड़के मैं चेतन हुयो कोनी। हम दौड़े हुए काई। महाराज कंवर गया बीठे पे स्वाई, अगर तू म्हारी सेवा सामली, देख ले, थारो मानुष जन्म सुधर जाई। और थने बकावटे हमेशा याद करे, अनबे थने मैं हमेशा 4 बजे बकावटे, थने कोई चीज मांगणी वे तो 4 बजे मांग ले, थारा हाजर है। तो बापजी बठो रवाना हो जावे। तो दो जणा केवे, सोवन घोड़ा सागती, महिमा पुरुष मदेश। तंग तुरिया रा बाबा ताणिया, पीड़ा करी गुरवेश। सांवरिया रे शरणे आया, पीरा रा परचा पाया, जणा रामदेव जी माने भलाई। कमेश, तंग तुरिया रा ताणिया, वो देश। सांवरिया शरणे आया, पीरा रा परचा पाया, रामदेव जी माने भला निभाया। अब देखो, काई महाराज, भाई जी महाराज के काई ग्राम सभा समय। वारी नाम बलियारी बा महापुरुषां ने के और बैठोड़ी राम सभा। इयां करता करता पूरो दिन बज जावे। शाम री टाइम में राघो के पिताजी हाका करी। हाँ। और गांव हालो। अठे मना करी, आपां अठे आई गया। क्या भूत हो क्या तो? स्वाई जी के वो एवड़ पड़ियो, एवड़ ऊभो है। थू ले जा, म्हारा गलत है को। मने तो महाराज कंवर रा दर्शन हो गया है और मैं तो अठी सेवा करूं। राघो देखियो वास्तव में सही, क्या तो इनको चेड़ो लाग्यो, भूत है। इन केड़ा भगवान मिले, मैं तो को देखे भगवान मिले। राघो आपरे ऊंट टोळ लियो और गांव आ गयो। गांव आ रो रामचंद्र जी बात कही, एड़ी बात है। अरे राघा, थने इतनी मना करी भाई, बठे नहीं जाणा। के सा मैं काई करूं, के ऊंट धापे कोनी, घास घणो, बठे मने तो स्वाई जी माडे लेवा। अब स्वाई है कठे? जठे वो रूपाणे नाव धोरियो बठे स्वाई। तीन चार आदमी गया है, स्वाई जी के, स्वाई जी घर हालो। स्वाई जी के मैं हालूं कोनी, थाने जरूरत है थे जाओ, हूं तो बाबे री सेवा करूं। अरे थू डरियो काई? के मने तो कोई डर लागो और को डर डरिया लखे। मैं तो बाबे थान को महाराज रा दर्शन हो गया, हूं तो अठी सेवा करूं। माडी पकड़ बेली है। बटला बी टेम मायने ककू गांव रा आथूणी साइड में कांकड़ दड़ी है। बठे कानपुरी बाबू एक स्वामी रहतो। वो की थोड़ा रागणी डोरा की जाणतो। रामचंद्र जी ठा हो भाई महाराज की जाणे है। आपां बठे हालां जो बताओ काई डरियो है तो कोई डर लागो, भूत चेड़ो कहीं है तो महाराज निकाले। स्वाई जी ने पकड़ हाथ ले गया। अर गांव रा लोग के महाराज का आ गवाड़ी पहला नंबर है ककू गांव में। एवड़ घणो ही है। तैयार हुए तो ठीक है, नहीं तैयार हुए तो कहीं कोनी। बोरिया झड़कणा, बोल्ट गहरी घणी झड़का ले। हाँ। अब एक साइड में स्वाईदास जी बैठा, एक साइड में स्वामी महाराज, कन में घर रा सदस्य बैठा। महाराज पूछे, भाई डरियो? के महाराज डरियो नी, बो डर थाऊं भागे कोनी। हाँ, डर मेटण वाला दूजा है। अरे थाने की करनो थे, थाने कर लो कोनी, टीवी पटकनो पटकनो कोनी। हाँ, ये। के बेटो हामी में जवाब करे। अरे मैं को डरियो की देखियो? के मैं देखियो नी जोको थाने बे दिसे कोनी। हाँ। बे कोई मोटा बाघ वे जोका नी दिसे। आ बात करी संता कोई राखड़ की कर पर बठूं देर पोटा निकाल दी कर। के घर जाओ, ए सुबह ने तैयार हो जाई। अब घर आया, घर ने पूरे गांव में हाको हो गयो भाई, फलाने टाबरियो एवड़ में गियोड़ो डरियो, राते कांड चेड़ो लाग गयो, केड़ी बात है। अठीनो बाने याद ही कि 4 बजे आपणे महाराज को उनके याद करना, आपणे अन्न हुई, बी टेम बकावट 4 बजे कोई चीज मांगणी मांग ले। अब स्वाई जी नु 4 बजे है, अब वो घरां ने काई केवे? साइड में कोई दधीच ब्राह्मण हा, वो आदमी की थोड़ो पढ़ी लिखी हो, समझदार हो। हाँ, समझदार हो। बे उठ परा, आपरो घर थोड़ो नजदीक जो बा जा, 4 बजे बकावट बा ब्राह्मण घर चौकी में जा रहा। और 4 बजे बा एड़ा शब्द उच्चारण करिया। ओहो। और महाराज री नींद जागी, आपणे गांव में ई टेम रो एड़ा शब्द उच्चारण करने वालो कौन है? अरे स्वाई, क्या? काई हुयो? के घर नींद बेगी जागी, बैठो रही कोनी, मैं देख महाराज बना ला। हाँ, ये बात करा। बे आपरे भजन करे, भगवान को प्रार्थना करे, 4 बजे अनुभव हुयो। अठीनो बे स्वाई जी महाराज आपरे माळा फेरे, गांव रा ठाकर हा। बे 4 बजे दिनू बेगा उठ्या, कने घरो बे के देखो, पहला नंबर ककू गांव में गवाड़ी ही। हाँ, जगर काई हालत हुई है। जो कहा देखो, एक तो मैं बेटो है, बहुत धन बीत करे है, डोकरो बूढ़ो है, एन अन केड़ा राम मिलिया है, हाँ, हुनी राख लगाई है, एन गवाड़ी पाटे बह गया थे। स्वाईदास जी बा मन में, यहाँ थोड़ी मन में विचार आयो, बात आपां नी करे। 4 बजे बकावट है, महाराज कौन दर्शन दिया, स्वाई मांग। तो बाप जी काई सेवा हम भाई हूँ। हाँ, गांव रा मेणा बोले। लोग माने मेणा बोले, आन की चाटक बताओ, ठीक है। अरे स्वाई संसार है, जगत भगत रे बेर है, कई कई भाई, के नहीं? मनिया क्या कहो कि राख लगाई रहूं तो फिर राख लगाऊं, चाहे मैं नहीं लगाऊं। अन ठाकरां कठे तकलीफ हुई। हाँ। तो महाराज री करी सता भरती जी। ठाकरां के शरीर में एकदम जलन पैदा होगी। ठाकरां घर टिकी जो कोनी, ठाकर ठाकरानिया टाबर ले पूछ्यो, यो काई? के मारे तो रात 4 बजे तक ठीक हो, 4 बजे बाद मारा मिस्टे। हाँ, आगे निकली जाना। और कहीं गाड़ियां रेकर तो कर तो को दियो नहीं। के रात में एक शब्द तो कहियो के वो स्वाई काई किर बैठो है, इनके वो संत बनियो है, के साधु महात्मा भगवान मिलिया है, बिने मैं कहियो। तो मेरे पगां पड़ो जार, बिने मौत आवे लगे। हाँ। बे आर पगां पड़िया बाप, यूं मत करो, चिड़ी मत काटक मत करो, के मना गाल काढ़ी, गाल कही क्यों? मैं तो भगवान रो भजन करूं, इनके राख लगा लिए। तो भगवान खुद स्वाई जी महाराज के, स्वाई यूं मत कर, इन भाई थाने तैयार करनो पड़े। तो स्वाई जी महाराज ठाकरां शरीर में जरा हाथ फेरे, शरीर कंचन हो जाए। तो स्वाई जी घरा घणे घणे पोटे, घणे थके, पण बे आपरे सेवा संभाली, आपरे गेड़ी ले लियो हाथ में, जठा स्वाई जी खेड़ी अटार भजन शुरू कर दियो। जरा केवे, ककू पांचू पीछे भाव लिया और उमाया उपदेश। पांचू पीर बे परम गुरु भेळा और धिन धणिया आदेश। सांवरिया रे शरणे आया, पीरां रा परचा पाया, जन मन रामदेव जी भलाई। फेरू देखो, काई स्वाई जी महाराज के काई आपणे राम सभा सुणे। ए, हरियर कुमट बाबा के। देसी बाबो म्हाने भाला निभाया जी। महाराज रा अर भाला थे करा दो तो। वाह री नाव बलियारी, बा महापुरुषां ने के और बैठोड़ी राम सभा। जुगो जुग जियो सा, थे करा दो तो। तो साईं जी महाराज, आपरी सेवा सामग्री ले ली है और आप बड़ जाग्या माजे साईं जी खेजड़ी, बठे आ बाबा भजन करे। मन में विचार करियो, महाराज कंवर केवड़ो कि थूं नुगरो है, हुगरो हो जाई। अठे यां देसर गांव है, पर सदाराम जी नाम मेघवाळ है, पण थूं गुरु धारणा कर शिक्षा ले ली, उपदेश ले, नुगरो रह लगे। साईं जी महाराज सदाराम जी उपदेश ले लिया, बाबे रो भजन करे और आराम रे और माळा फेरे आप। तो गांव छोटा मोटा कोई जमा जागणा जमा ही देवे, और तो कितने टाइम पास हुए। हाँ। तो ना केवे हरिया कुमट खेजड़ा अर फळिया फोक फरेस। हरिया आंबो आंबली चंपो मोर मरेस। सांवरिया रे शरणे आया, पीरां रा परचा पाया, आज ना रामदेव जी म्हाने भाला ही। तो देखो, कांई साईं जी महाराज और आगे बखाण करे, कांई पर आम सभा सुणे। भाला थे करा दो। वाह री नाव बलियारी, बा महापुरुषां ने के और बैठोड़ी राम सभा। जुगो जुग जियो सा, थे करा दो। बोलो, बोलो, बोलो। हाँ सर। किस्मत करणी बा आपणी, चींटी चुण चुगेस। सांवरिया रे शरणे आया, पीरां रा परचा पाया, जण म्हाने रामदेव जी कोई भाला ही। वारी नाव बलियारी बा महापुरुषां ने केवूं, बैठोड़ी राम सभा। जुगो जुग जियो सा आप हैंकारा दो। के गुरां पीरां रे शरणे आया, लिखिया लेख अलेख। भाई जी बणे में अलख रे शरणे, पायो दिन पूर्वला लेख। सांवरिया रे शरणे आया, पीरां रा परचा पाया, मन रामदेव जी कोई भलाई। बोलिए गुरु गोसाई जी महाराज की, बोलिए साहिब सत महाराज की, बोलिए फूलाबाई महाराज की, बोलिए माता पिता गुरुदेव की।